दुर्ग म एसपी बंगला के सामने स्थित शनि मंदिर म पाछू 2 दिन ले लगातार होवत हे चोरी। पुलिस के लापरवाही स्पष्ट तौर ले देखे जात हे। दुर्ग शहर म पाछू कुछ दिन ले चोर मन के हौसला लगातार बढ़त जात हे। संगे संग पुलिस विभाग के लापरवाही घलो देखे बर मिलत हे। काली दुर्ग सिविल लाइन एसपी के घर के सामने स्थित शनि मंदिर म एक घांव फेर चोरी हो गिस, जबकि परसों इहां फिर से चोरी होए रिहिस हे। मंदिर के समिति के अध्यक्ष राजेश वर्मा ह बताइन कि मंदिर म पाछू 2 ले 3 दिन हो गे, कभी ग्रिल तो कभी शनिदेव महाराज के कपड़ा या दूसर सामान लगातार चोरी होवत हे। आश्चर्य के बात यह है कि एसपी बंगला के सामने ये मंदिर हे, जिहां के लगातार सुरक्षा बल तैनात रथे, ओकर बाद भी यहाँ चोर मन ला अभी तक पकड़े नहीं जा सके हे। अतके ही नहीं, बल्कि रात्रि गश्त में जौन पुलिस जवान मन निकलथे, उहू मन ये मंदिर के बारे में कोनो जानकारी अभी तक नहीं रख पाइन। मंदिर समिति के अध्यक्ष राजेश वर्मा ह पुलिस में एफआईआर दर्ज कराए हे अउ पुलिस ले लगातार यहाँ होवत चोरी ला रोके के मांग करे हे। संग संग शनि मंदिर के तीर म सुरक्षा के भी इंतजाम करे के आग्रह करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।